लाल बोलता लाल लाल पियर लाल लाल बोल ना लाल काहे बोली हमके पागल समझते बारा तू रंग बोलता रंग तंग तंग रंग रंग संग लाल बोला तो लाल लाल पियर हिंकर लार चुहता देख के हमर लाल थोड़ी चुहता हमर लेका थोड़ो होके के बा देखो तारा के हम कतना मानी ला तू कतना बढ़िया बोले ले हम तो के माने नहीं माने रो खाली गला मिल जाना के बा ये खाली गला मिल ना जा गला मिले नी माने गर्दन छाप ले तो गला मिल ले केवन ह ये न ह हई नु ह बाह ह ई बुझाता उ लिखे बुझा औरी कुल आवे नौ जना तो छौ नहीं खु जानत छगो थोड़ी न होला छौ गो ना होला एक होला के तीन गो होला का का चुप करा दे ना का तो के हाल का मिले तो हमरा के तू आए हो गोपाल भैया देखो मुंह ढक ढक के हंसत रहे तार ससुर हवे अच्छा हमार बाबूजी हवे उ है अच्छा तो गोड़ लाग जो गोड़ लाग ए सुनो का हो आज बोल खाती हम बामल बनब का बनाओ बामल बामल ना रे बालम समझते गइल उ है माने उ है पढ़ा लिखा के अपन अथे बेच के खाती न पढ़ैले होई कि तू समझदार हवा ते पढ़े बड़े के तोर बाबूजी पढ़ौले बड़े हम तो के पढ़ैले भाई हम केते पढ़ौले बड़े तब का कि हमार बाबूजी पढ़ौले बड़े हम पढ़ैले भाई मारा मुंह पड़ाक से ओहो मोर को हमरा के तेरा घर हमर मां से ना के हाली तब का मार दे तू मार देबो हम मार दे तू हमर बामल हो देखो तो के दहेज दे के किले बन बालम बामल ध्यान दे बालम बामल देखियो व्यास बड़ा बढ़िया से मारे बड़ बेहाया औरत भी मारा अपन मेरा रुक के वो शिकायत कर ले बारे दू गोला कहीं की अरे पगली कौन अब देख लो अबे भाई भाई ने वजह से पिटवा दे अरे दो गली ते गाड़ी देबे हमके कौना दो गली से घुमती आई हम ता के गाड़ी थोड़ा दे दो गली के दुगलू ना कर सकत रहलू ह दुगलू ई तारा गाड़ी देबे बता पगली अरे अंजलि के मार डाली ना अंजलिया का मर्दा कौन अंजलिया का मर्दा अंजलिया के तू अंजलिया से बतियावेला पता चलो नहीं के का ये बतावा हम एकरे से बतियाइला ई हमके खाना बना के खियावेला हम दोसर से बतियाइला रे पगली नहीं तू नाच देखे जालो कोई दिन सटे में बुक रहे तो अंजलिया से बतियाला हम घरे रोवे नहीं अरे दिन रात मोबाइल तोरे भी रहत रहा जब न तब लिपस्टिक लेके टेंगे करत वो तो हम रील बनाए नहीं बमर रील बनावेलू रील बोले आवत तारा बालम बोले नहीं आवत लीर लीर लील लीर ली आरा लीर लाल बोलता लाल लाल पियर लाल लाल बोल ना लाल काहे बोली हमके पागल समझते बारा तू रंग बोलता रंग तंग तंग रंग रंग संग लाल बोला तो लाल लाल पियर हिंकर लार चुहता देख के हमर लाल थोड़ी चुहता हमर लेका थोड़ो होके के बा देखो तारा के हम कतना मानी ला तू कतना बढ़िया बोले ले हम तो के माने नहीं माने रो खाली गला मिल जाना के बा ये खाली गला मिल ना जा गला मिले नी माने गर्दन छाप ले तो गला मिल ले केवन ह ये न ह हई नु ह बाह ह ई बुझाता उ लिखे बुझा औरी कुल आवे नौ जना तो छौ नहीं खु जानत छगो थोड़ी न होला छौ गो ना होला एक होला के तीन गो होला का का चुप करा दे ना का तो के हाल का मिले तो हमरा के तू आए हो गोपाल भैया देखो मुंह ढक के हंसत रहे तार ससुर हवे अच्छा हमार बाबूजी हवे उ है अच्छा तो गोड़ लाग जो गोड़ लाग गो छू के गो लागत है जगह नहीं के हो कैसे ना पगली से बियाह करा देले हम जगह बनाओ अरे पापा गोड़े ना लगल विशाल कि आमा गोड़
गावेलू हो ढेर गावे तार फैन बड़ी हो गई बड़े अगर इंस्टाग्राम और रील पर फेसबुक ओई से ठंडा न लगता ठंडा लगता तोरा कहां जैकेट पहनले बड़े खाता साड़ी पहन के आगे बड़े मैं बाह लौकता बताऊ तो हमार मेहरारू के सब लोग देखता सब लोग हंसता का कहि रे कन्या बन जाता है कन्या बन हां कुछ कह आज का बनौले बड़ू खाना में हां हां खाना में का बनौले बड़ू खाना में तो खाना बनल दबलात हैं डबल हाथ दी तरह के हम डबल हाथ ना दाल भात दबलात अरे बाबूजी कैसरा लड़की से बियाह कर ले बाबूजी हो बदल ने भुला जात रो गोपाल बाबूजी के मत भुला लो बाबूजी तो हो बरन बाबूजी कैसरा लड़की से बियाह करा दे हम भसु हो बरन के बरन हो बरन अरे भसु लगे हां तो पर भाई दारवन तो ना हो अब भसु के सामने बाबूजी के सामने डिजिटल उघार के चलत रहो ये तहर जमाना बा ये तहर रहन हो डिजिटल जमाना बा तब कब हम दहेज दे के तो ले जाई तो अंग्रेजियो बोलतिया डिजिटल जमाना बा वाह अतनी खाली लाल बोल दो काहे तू लाल के फेरा में बाल है हम सब बुझतानी संतोष पागल के मेरारो नहीं तो केकर मेहरारू बाबू बामल के बामम के नाम नहीं खे बामल मने बामम के नाम नहीं खे नाम बिनाम बादशाह बेनाम बादशाह अबे प्यार के क्रस होई कौन ठीक बाहू है ना तब का माने तोरा सामने हम खड़ा बानी तब तो कहत कि प्यार दूसरा से हो जाई तो बामल हो बहुत हरामी मेहरारू बिया रे हमारी नहीं हम जो बैठा हमरा भी गाँव नहीं गावे के पता नहीं सब संभाले के बा देखते तू केमना लेकिन पोलाइन मार के गा देब हम का करब ता संगे एजे रह तोरे संग रहब हम एजे रह तू गावा अभी भजन गावे के जब रंगा रंग में एक तरह के उठाई भजन गइब हां ओकरा बाद तोरा के सरस्वती बंदना जब गा लेब ना तो तोरा के उठाई उठाए के लेके खड़ा हो के हमरा तो खड़े खड़े खाइबे का खाना हम खाना ना खाइम दबलात खाइ डबल भात खाइबे दबलात अल्लाह तना खाइबे ना बामल मोरबो हम मारहु लगता हम पापा का चल जिम नहीं हर आपे जाते हैं पापा भी ससुर जी भी जाते हैं हम ससुर जी भी बैठा बा तनी को ताली बजा के स्वागत कर दीजिए बड़ी मजा आई वाह बहुत अच्छा हेलो यार आप लोग नहीं गनी ए सुनो का हो आज बहुत खाती हम बामल बनब का बनाओ बामल बामन लारे बालम समझते गइलो उहे मने उहे पढ़ा लिखा के अपन अथे बेच के खातिर न पढ़ैले होई कि तू समझदार हवा ते पढ़े बड़े के तोर बाबूजी पढ़ौले बड़े हम तो के पढ़ैले भाई हम केते पढ़ौले बड़े तब का? कि हमार बाबूजी पढ़ौले बड़े हम पढ़ैले भाई मारा मुंह पड़ाक से ओहो मोर को हमरा के तेरा घर हमर मां से नहीं के हाली तब का मार दे तू मार देबो हम मार दे तू हमर बामल हो देखो तो के दहेज दे के किले बन बालम बामल ध्यान दे बामल देखियो ब्यास बड़ा बढ़िया से मारे बड़ बेहाया औरत भी हमारा